दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। लाइव चाँड़े चाँड़े होरमर अंड़सा। दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। लाइव चाँड़े चाँड़े अंड़सा अरा नम्है ग्रुप रई अइय्या शेयर नना चिआ। उषा उराँव दव पैरी बआ लगी, दव पैरी। तो नम्है ग्रुप कमचका रई शेयर नना चिआ। 1-2 मिनट टाइम ओथरआ की। नीम ग्रुप नू भी मल शेयर नन्दर, फिर ओखा नू फोन ननर की बअनर की ग्रुप नू शेयर मल नन्दर। शेयर नना ताकि नम्है और भी बग्गे संगी बगर जुड़रआ ओंगोर। तो नाम इन्ना मेन्ता एरने वाला रअदत। ई मेन्ता रई नम्है इन्ना 50 गो। और इय्या भी मिक्सिंग मेन्ता रई। अकय दव दव मेन्ता रई इय्या भी। एन हुकदन का नीम शेयर नंजका चिचका रअदर। नम्है ग्रुप रई अइय्या, व्हाट्सएप, टेलीग्राम ग्रुप दू गो रई, अबड़न शेयर नना चिआ। क्योंकि बग्गे आलर नम्है आ ग्रुप नू बरई, उसके बादिम जुड़रनर। और बग्गे आलर अतरन होले बचअना नू और दव लग्गी। 5 मिनट नू मनो फिर नाम लाइव बचअना ओरे ननोत। तो नम्है 5 मिनट भी मंजा केरा और एन घोखदन का नीम नम्है ग्रुप नू भी शेयर नंजका चिचका रअदर। तो अब नाम गुचा मेन्ता ओरे नन्दत। कमेंट नना की तेंगना गही चिहुट ननके। पहला नंबर नम्है मेन्ता रई, इन्ना नाम मेन्ता एरोत 50 गो मेन्ता रई। इबड़ा हुरमी मेन्ता अकय दव दव रई और अकय चाड़ रई, एन्दराम भी बिड़ना के लिए, एकदम भी बिड़ना के लिए। तो इबड़ा के कमेंट नू उतारा नना गे चिहुट ननके और बल्लर होले अदिन तेंगके निदी उतारा कमेंट इसानुम चिचुन। तो पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ भाखा लेकाम एका भाषा द्रविड़ परिवार नू बरई। तो एका भाषा द्रविड़ परिवार नू बरई, कमेंट नना की नीम तेंगा। ऑप्शन रई मुंडारी, संथाली, मालतो, मगही। तो पहला नंबर गही दव उतारा एन्दरा मनो, कमेंट नना संगी बगर। पहला नंबर नम्है मेन्ता रई, वीरेंद्र भगत C बआलदस, कुँड़ुख़ भाखा लेकाम एका भाषा द्रविड़ परिवार नू बरई। ऑप्शन रई मुंडारी, संथाली, मालतो, मगही। तो वीरेंद्र भगतस गही C उतारा बरआ लगी और कमेंट नना, उषा उराँव C बआ लगी। C, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C। तो दव उतारा मंजा निम्है, अन्नेम दूसरा नंबर मेन्ता एरदत गुचा, केचका खोखा नेकन परमवीर चक्र ख़क्खरा तेंगा। तो केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा, ऑप्शन एरा अल्बा टेक्का, जतरा टाना भगत, कार्तिक मोजान प्रधान, दव पैरी बआलदस, दव पैरी। दूसरा नंबर गही हनी उतारा नना, केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। तो अल्बा टेक्कस गे, जतरा टाना भगत, कार्तिक उराँव और वीर बुधु भगत। वीरेंद्र A उतारा चिआलदस, वीरेंद्र भगत। उषा A उतारा चिआ लगी। उतारा कमेंट नना संगी बगर। तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो A, Albert Ekka साहेबस गे। और अगर नम्है मेन्ता एन्नेम चिल बरचा कि नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई, तब नम्है उतारा एन्देर मनो, कमेंट नना। अगर नम्है मेन्ता एन्नेम चिल बरचा कि नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई, तब इदी उतारा एन्देर मनो। ईद तो इसन मेन्ता एन्ने रई कि केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा, तब इसन अल्बर्ट एक्का और नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरा, इन्ने अगर मेन्ता नम्है चिल बरचा, तो उतारा एन्दरा मनो कालो। वीरेंद्र भगत बआलदस ज्वेल लकड़ा। और कमेंट नना संगी बगर। तो अकय दव उतारा रई, अगर एन्नेम बाचा कि नमा गे नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई, तो इदी गही नम्है दव उतारा दिम मनो कालो ज्वेल लकड़ा। तो इसन इयम दू एड़ो मेन्ता नू, दोनों मेन्ता नू, केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा या नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरा, एन्ने अगर मेन्ता बरो, तो इया नमा गे कन्फ्यूजन मल्ला मन्ना। सुमन उराँव दव पैरी सर बआ लगी, दव पैरी, तो इया कन्फ्यूजन मल्ला मन्ना और दव कुना उतारा नन्ना रई। अन्नेम तीसरा नंबर मेन्ता एरदत, उषा उराँव ज्वेल लकड़ा बआ लगी, ज्वेल लकड़ा दव उतारा रई। तीसरा नंबर मेन्ता, कुँड़ुख़ एका भाषा परिवार ता भाखा तली। तो कुँड़ुख़ एका भाषा परिवार ता भाखा तली, ऑप्शन एरा, आग्नेय, आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक। तो तीसरा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़ एका भाषा परिवार ता भाखा तली, ऑप्शन रई आग्नेय, आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक। वीरेंद्र भगत C उतारा बआ हेलरकदस, द्रविड़। और उतारा इबड़ा तो अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रई एन ख़ोख़ा हेलरकदन। और अक्कुन भगतस गही उतारा हुरमी अक्कुन बरचकी रई और उषा उराँव जता। और उतारा नना संगी बगर। तो नम्है ई तीसरा नंबर गही दव उतारा मनो कालो C। C, Dravid. Dravid इदी गही दव उतारा रई। अन्नेम चौथा नंबर नाम मेन्ता एरदत गुचा, एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिकी तेंगा। अब इबड़ा नाख ऑप्शन में से नू एकदा भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिकी तेंगा। ऑप्शन D, Tamil, अंगका, मगही, खोरठा। तो चौथा नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। चौथा नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, वीरेंद्र भगत A बआ लगदस। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिकी तेंगा। उषा उराँव A बआ लगी। और कमेंट ना संगी बगर। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिकी। कुँड़ुख़ दव पैरी गुरुजी, दव पैरी। तो नम्है चौथा नंबर गही दव उतारा मनो कालो A, Tamil. एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिकी, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, Tamil. अन्नेम पाँचवा नंबर एरदत मेन्ता, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा तेंगा। तो जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, ऑप्शन रई गंगा भगत, मंगा भगत, भंगा भगत और मगही भगत। तो ई पाँचवा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा तेंगा। तो ई पाँचवा नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, वीरेंद्र भगत बआलदस B। पाँचवा नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, उषा C बआ लगी, कुँड़ुख़ D बआलदस। तो जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा संगी बगर, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, C मनो कालो, भंगा भगत। ईद बिड़नन भी मिनी ची संगी बगर, तो इया तनिकुना ध्यान से एरके इदी मेन्तन। ई जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C, भंगा भगत। ईद 1 नंबरिया मेन्ता नम्है बिड़नन भी मिनी ची। तो एन घोखदन कि इदिन अब दव कुना नीम अक्कर केरकर होतन। अन्नेम छठा नंबर मेन्ता एरदत, लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो नम्है छठा नंबर मेन्ता रई, लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो इदिन कमेंट नना की तेंगा, ऑप्शन रई डुमरी, जड़ी, चैनपुर, सिमडेगा। कमेंट नना संगी बगर, छठा नंबर, लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। ऑप्शन रई डुमरी, वीरेंद्र भगत B बआलदस, जड़ी, कुँड़ुख़ एंटरटेनमेंट सैरे ईस बआलदस छठा A, Dumri और उषा उराँव बआ लगी B, जड़ी। तो ई छठा नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो B, B दव उतारा मनो कालो जड़ी। अगर एका जिला तली एन्ने बाचिच्चा होले दव उतारा एन्दरा मनो कमेंट नना, एन्ने अगर नम्है मेन्ता मंजिच्चा एकदा जिला तली, तब इदी गही उतारा एन्देर मनो, ई जड़ी एका जिला नू मनी, अदिन कमेंट नना की तेंगा संगी बगर। लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे, तो जड़ी मंजा केरा, लेकिन बाचिच्चा जिला गही एन्देर नामे, तब इदी गही उतारा नना की तेंगा जड़ी। अलमोन कुजूर, गुड मॉर्निंग सर बआलदस, गुड मॉर्निंग, दव पैरी। तो वीरेंद्र भगतस गुमला उतारा नना हेलरकदस। एन्ने बचता गे तो अकय दव लग्गा हेलरकी, काहे कि नीम पूरा कंठस्थ अख़दर, जे भी अख़दर अदिन दव कुना अख़दर, इदिक चड्डे एंगा बचता गे और बढ़िया लग्गा हेलरकी रई। गुमला जिला दव उतारा रई, अलमोन कुजूरस गही। तो एन्नेम दव कुना अख़ना रई, अदिन गही पत्त नू अख़ना रई कि हाँ, से लांस नायक गही पद्दा एसकन रई जड़ी, और आ पद्दा एसकन रई गुमला, आस एत्ता हिकदस इबड़न भी एन्ने दव कुना अख़ना रई। मा कि अदिन खाली रट्टा लगा के अक्कत केरकत खाली आस गही पद्दा जड़ी रई और फिर अदी ती नाम एन्दरा हूँ बलदत, अन्ने मल मन्ना चाही। और भी अदी गही पत्त नू तनी मनी अख़ना चाही। अन्नेम सतवाँ नंबर मेन्ता एरदत गुचा, पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। अब इसन पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा एन्दरा हिकी तेंगा, कमेंट नना की ऑप्शन एरा, सिसई, भरनो, सिझुआ, गुमला। तो सतवाँ नंबर गही उतारा कमेंट नना, पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो सतवाँ नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कमेंट नना। सतवाँ नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कमेंट नना संगी बगर। पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। उषा उराँव C बआ लगी, वीरेंद्र भगत C, अलमोन कुजूर C बआलदस। तो नम्है ई सतवाँ नंबर गही दव उतारा मनो कालो C, पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा एन्देर नामे, तो ई सिझुआ ता तलदस। अन्नेम आठवाँ नंबर मेन्ता एरदत, जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस तेंगा। तो जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू कुन्दरस, ऑप्शन रई 1886, 1888, 1885 और 1887। तो आठवाँ नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना, जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस तेंगा। आठवाँ नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगर। जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस तेंगा। उषा उराँव B बआ लगी, वीरेंद्र B बआलदस। उषा उराँव दव दव उतारा मना हेरकी रई, दव उतारा बरआ हेरकी रई। अलमोन कुजूर 1888। तो इदिग नम्है आठवाँ नंबर गही दव उतारा मनो कालो 1888। है मला, जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस तेंगा, तो ईद 1888 ईस्वी चान नू कुन्दरस। तो एन होरमा कुँड़ुख़ारिन तेंगदन चिदन का इबड़ा जितना भी मेन्ता रई, जे इबड़ा मेन्ता एन्देर नंजका रअदन, एक नंबरिया मेन्ता नन्ना एन्ने भी प्लेलिस्ट नू डलचकन चिचका रअदन। तो प्लेलिस्ट ती काला की नीम एरके और प्रैक्टिस और भी ननके ले होके वीडियो नू एरा एरा, और उसके बाद नमा गे एन्ने प्रैक्टिस सेट जैसन लवआ गे और अकय दव लग्गो, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द मेन्ता एरदत। सुमन उराँव C उतारा नना हेरकी रई, एकदा नंबर गही उतारा नना हेरकी रई, नंबर भी ओक्ता की उतारा नना। अन्ने नवा नंबर मेन्ता एरदत एरा, बिहारी लकड़स गही भुइँहरी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो बिहारी लकड़स गही भुइँहरी पद्दा गही एन्देर नामे, ऑप्शन रई बेजवाली, क्रोंजो टोला, चैनपुर और पकरी टोला। अलमोन कुजूरस बआलदस एका गही JSSC CGL exam मनो, अक्कुन के इदी गही पत्त नू एन्देर हूँ मल बातारआ ओंगे, खाली नमा गे एन्देर नन्ना रई तैयारी नन्ना रई एकदम अकय दव कुना, काहे कि होरमर गही इंतजार इदी गही दिम रई, है मला, होरमर असरा इदी नुम एरनर की एका उल्ला उरखो से, अक्कुन नोटिफिकेशन एन्देर हूँ मल बरचकी रई अदी चड्डे, मल्ला दव कुना पता। उषा उराँव A बआ लगी, सुमन उराँव 1888, हाँ, अदी गही दव उतारा रहचा। अब वीरेंद्र भगत A बआ लगदस। तो बिहारी लकड़स गही भुइँहरी पद्दा गही एन्देर नामे, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, बेजवाली, बेजवाली नामे तली। अन्नेम 10 नंबर एरदत, पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस, कमेंट नना की तेंगा संगी बगर। पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो 10वाँ नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। ऑप्शन रई 1986, 1985, 1984, 1987। कमेंट नना 10वाँ नंबर गही। पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। उषा उराँव B उतारा बआ लगी, वीरेंद्र भगत B उतारा नना हेलरकदस। और कमेंट नना संगी बगर। तो नम्है 10वाँ गही दौ उतारा मनो कालो B, 1985 ईस्वी चान नू पंडित आयता उराँवस कुन्दुरका रअदस। अन्नेम 11 नंबर मुंजुरका रअदस। अन्नेम 11 नंबर मेन्ता एरा, जतरा एका पिंजका हिकी तेंगा। अब इसन नम्है पिंजका यानी संज्ञा ती मेन्ता मना हेलरकी रई और इदिन दौ कुना तिंकन चिचका रअदन भइयोर संगी बगर वीडियो कमअर की। तो जतरा एका पिंजका हिकी तेंगा। तो ऑप्शन रई एरा इसन दरब पिंजका, मनगुन पिंजका, गरा पिंजका और गोट पिंजका। सुनीता उराँव D उतारा नना हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर, जतरा एका पिंजका हिके तेंगा। वीरेंद्र भगत D उतारा नना हेलरकदस। तो 11 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 11 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो D, Jatra नम्है उषा उराँव D उतारा नना हेलरकी रई। तो 11 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो D, गोट पिंजका। जतरा यानी एन्दरा बअर की मेला, मेला एका पिंजका हिकी तो इसन गोट पिंजका। जतरा नू भीड़ रअत रई, ढेरे बग्गे आलर रअत रअनर। सुमन उराँव कोंजो टोला बआ लगी, तो अदी बिहारी लकड़स गही बिहारी पद्दा, बेजवाली पद्दा मनो कालो, कोंजो टोला मल मनो। अन्नेम नाम एरदत गुचा, 11 नंबर मेन्ता एरदत गुचा, यानी 11 ईरकत, अब 12 नंबर एरदत नाम। मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा। अब इसन रई 12 नंबर, मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई, दोय चान नू, दोय एंड़ चान नू, अख चान नू और दोय ओन चान नू। तो सुनीता उराँव बआ लगी 12 गही B, दोय एंड़ चान नू। तो 12 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा। तो 12 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो। कमेंट नना संगी बगर, वीरेंद्र भगत B, Usha Oraon B। हाँ, तो सॉकेट नू नीम B, A, C एन्ने भी उतारा नना ओंगदर, कोई दिक्कत मल्ला, है मला। सॉकेट नू चाँड़े चाँड़े एन्नेम उतारा नना, नाम चाँड़े चाँड़े बढ़ते बढ़रोत। तो मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा, तो ईद नम्है बरई एवंदा चान नू, तो ईद बरई दोय एंड़ चान नू, दोय एंड़ चान यानी 12 साल नू एक बार बरई, है मला। अन्नेम नाम 12 साल नू मनी, अन्नेम 13 नंबर मेन्ता एरदत, कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। सुमन उराँव 12 बआ लगी, दौ उतारा रई, कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। तो 13 नंबर गही उतारा कमेंट नना। सुनीता उराँव 13 गही C बआ लगी। और कमेंट नना संगी बगर, कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। ऑप्शन रई चंदो अरा बीड़ी, ख़ेख़ेल अरा बीनकोन और ख़ेख़ेल अरा बीड़ीन और बीड़ी अरा बीनको। उषा उराँव।